कृपा की ऊ दिल में हमरा बस जाए। सपना में आवे उहे जे दिल में हमरा बस जाए। ए मैया दिल में हमरा बस जाए। देखते ही देखते हमरा के सीना में आके सट जाए। सीना में आके सट जाए। दिल में हमरा बस जाए। सीना में आके सट जाए। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राय। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र सपना में आवे उहे जे दिल में हमरा बस जाए। करे छिया मैया हम तोरे हम भगती। ओकरा बोलैले मैया दो हो पैसा कटी। ओकरा बोलैले मैया दो हो पैसा। हाँ हाँ करे छिया मैया हम तोरे हम भगती। ओकरा बोलैले मैया दो हो पैसा कटी। महिमा ऐसन करा कि दिलवा में आके बस जाए। सपना में आवे उहे जे दिल में हमरा बस जाए। ए मैया दिल में हमरा बस जाए। देखते ही देखते हमरा के सीना में आके सट जाए। सीना में आके सट जाए। दिल में हमरा बस जाए। सीना में आके सट जाए। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राय। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र सपना राय। में आवे उहे जे दिल में हमरा बस जाए। तोरे से मैया लगैले छिया आस है। तोरियो न मैया हमर विश्वास है। तोरियो न मैया हमर विश्वास। ए मैया तोरे से मैया लगैले छिया आस है। तोरियो न मैया हमर विश्वास है। पंकज प्रेमी के खातिर ऊ एक दिन ऊ तरस जाए। सपना में आवे उहे जे दिल में हमरा बस जाए। ए मैया दिल में हमरा बस जाए। देखते ही देखते हमरा के सीना में आके सट जाए। सीना में आके सट जाए। रिकॉर्डिंग बाय रिया स्टूडियो खगड़िया भदास।